जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो, मैं भी स्वस्थ अउ मस्त हूँ। तो आज हमर यहाँ बने हेवे बिरयानी अउ बनाने वाली हे दे, ए बनाए हेवे, मतलब मैं तो बनाते रहत हूँ, त मोर पति बोलिस मोर साली बनाही, त ई बनाए आज। और हाँ, अउ मिठाई ला हे दे, मिठाई कौन ला हे संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला, जो व्यक्ति मिठाई ला हे, वो दिखा रहा हूँ। तो चलो देखथन, ए ला हेवे मिठाई, एकर पति हरे, हाँ, मोर दमांद हरे। बहुत सारा वीडियो में देख डाले हो। अउ एकर मन के खुशी देखो, पापा आगे कहिके नाचत हे। ए रोवत हेवे। तो आज नया साल है, तो आप जम्मो झन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। और अभी हमन कहीं जाने वाला हन संगवारी हो, जैसे कि आप मन एकर से पहले वाला ब्लॉग में देखे हो, मोर बहिनी आ हेवे, तो अभी ओकर हस्बैंड भी आगे है, तो हमन सब कोई अभी जाने वाला हन, मतलब मोर दमांद जी आगे है, ता हमन सब कोई कहीं जाने वाला हन। तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। अभी हमन ला खुद पता नहीं हमन कहाँ जाबो, काबर कि मॉल वॉल घूम के हमन बहुत थक गए हन। मॉल और कुछ कुछ जगह, बहुत सारे जगह थक गए हन हमन हा। और हमन के प्लानिंग रहिस हे 2-3 बजे जाए के, लेकिन शाम हो गए तो नहीं जा पाहन, एकर वजह से अभी जावत हन। मतलब 2-3 बजे जाते हैं, ता फिर कुछ ऐसी जगह जाते हैं जहाँ गार्डन वार्डन वाला जगह हम जाए रहते हैं, लेकिन अभी ऐसी नवा साल हरे ता आसपास में घूम के आ जाथन। तो चलो संगवारी हो, चलथन। संगवारी हो, हमन अभी चारों कोई निकल चुके हन लइका मन ला धर के घूमे बर। सुबह के जाए के प्लान रहिस संगवारी हो, पर लेट हो गए, बातचीत के चक्कर में शाम हो गए, तो फाइनली हमन शाम को ही निकले हवन घूमे बर। संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन डिज्नीलैंड फन फेयर मेला में। संगवारी हो, ये हरे मीना बाजार डिज्नीलैंड फन फेयर मेला। और यहाँ ना इतना सुंदर लाइट डेकोरेशन हो रहिस हे संगवारी, जैसे कि आप मन देख सकते हो एकदम चमचमाते हुए। और ये लगे हेवे मेला हा, भाटागांव बस स्टेशन है ना संगवारी हो, वहीं पे लगे हुए नया बस स्टेशन रायपुर में। और हर साल ऐसी ही लगती है यहाँ। लाइटिंग एक नंबर दिखथे ना एकदम। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन फन फेयर मेला में। अभी टिकट लेय बर गए। रास्ता में मेहरबानी करें, मेरे आवाज अगर आप सुन रहे हैं तो रास्ता में चलो संगवारी हो, चलथन। और बहुत ज्यादा भीड़ है, काबर कि आज हरे 1 तारीख, एकरे वजह से बहुत भीड़ है। और ये कितना सुंदर, मतलब बहुत ज्यादा लाइटिंग हो है एकदम। कुछ बोलना चाहत हो तुमन? Happy new year. Welcome. सबो संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर। डिज्नीलैंड में ना आप सभी का स्वागत करते हैं। अंदर चलथन, फिर आप मन ला दिखात हूँ का का। संगवारी हो, मेला में बहुत ज्यादा भीड़ रहिस हे, तो हमन सबसे पहले यहाँ पास टिकट कटाहन और टिकट एक झन के 20 रुपए है संगवारी हो एंट्री। तो एकर बाद अभी हमन अंदर जाबो, दिखाऊं संगवारी हो आप मन ला अंदर में का का सामान आहे। डिज्नीलैंड में ना आपका हाँ, लिखा हुआ है ना 20 रुपए। चलो, चलो, चलो। कपड़े का ज्यादा रहता है ना इन लोग का। संगवारी हो, मेला में एंट्री करते ही हमन यहाँ पास रुक गेन, काबर कि यहाँ पास बहुत सुंदर सुंदर जूती रहिस हे संगवारी हो। लड़की मन के आदत तो जानथो चे आप मन, जहाँ भी कुछ अपन लायक चीज देखथे वहाँ पास रुक जाथे। लेकिन मैं यहाँ पास जूती नहीं खरीदे हूँ संगवारी हो, मोर बहिनी खरीदिस तो देखत रहिस हे, फिर ओला एक ठो जूती पसंद आइस हे, फिर वो खरीदिस हे। फिर हमन गे हन दूसरा साइड, बहुत देर से छांटिस ओहा, पहिन के देखिस हे, जो कंफर्टेबल लगिस हे वही ला लिस ओहा। फिर हमन आहन एती, तो एती बहुत सारा पर्स रहिस, मतलब लड़की मन के तो चांदी ही चांदी है संगवारी हो, लड़की मन के ज्यादा सामान आहे अउ घर डेकोरेशन करे के सामान भी आहे संगवारी हो। लेकिन पता नहीं मोला थोड़ा से यहाँ महंगा लगत रहिस हे और स्वेटर वेटर भी बहुत सारा रहिस हे वैरायटी। ओ साल ज्यादा अच्छा अच्छा रहिस संगवारी हो, काबर कि मैं पिछले साल भी आए रहे हूँ यहाँ और यहाँ लइका मन के ड्राइंग वगैरह रहिस हेवे। फूल लेथस का? फूल लेथस? मोर बर। सामने से है क्या ना? यहाँ पे रंग रंग के माला है संगवारी हो, ऑक्सीडाइज हो, गोल्ड वाला। पर मोर कन तो स्मॉल है। ठीक है, 100 रुपये में। संगवारी हो, यहाँ पास लंबा वाला माला रहिसे, मतलब ऑक्सीडाइज और गोल्डन कलर के बहुत ही अच्छा अच्छा डिजाइन में रहिसे संगवारी हो। लेकिन मोर पास या मैं ये सब चीज ज्यादा पहिनो नहीं, एकर वजह से मैं नहीं खरीदे हूँ। फिर हमन आगे बढ़ गेन संगवारी हो। फिर यहाँ पास देखत रहेन हमन कुछ लोअर वगैरह, जो कि बहुत ही अच्छा रहिसे वे। संगवारी हो, अभी सब्सक्राइबर मिल गए, अभी सब्सक्राइबर बहिनी। नवा साल के बधाई दे दो संगवारी मन ला। हैप्पी न्यू ईयर आप सब फ्रेंड लोगों को, और दीदी से भी मिलके बहुत अच्छा लगा। मोला भी आप लोग से मिलके बहुत अच्छा लगिस संगवारी हो। जी। वहाँ से देखिस मोला दूर से, वो पहचान डरिस, हाँ। वैसे ना, मतलब पहचानते पहचानते दूर से तो एकदम अच्छा लगथे, मतलब मैं यहाँ इतना सारा इंसान कमा हूँ, ऐसे मतलब अंदर से खुशी होथे। Thank you. हाँ, thank you. Happy new year दीदी। आपको भी। संगवारी हो, हमन फिर घूमत घूमत आन ये साइड, जे साइड बहुत सारा अचार रहिसे, खाए पिए के फुल सामान रहिसे संगवारी हो यहाँ पर, फास्ट फूड वगैरह। लेकिन फास्ट फूड हमन ज्यादा खान नहीं, तो हमन अवॉइड करे हन ओला। फिर हमन अचार देखत रहेन तो मुंह में पानी आ गया हमर मन के। देख के मोर मन एकदम ललचा गे, एकदम खुशबू आइस ना, त मन हा पानी पानी हो गे। हमर घर तो हवे देसी अचार। लइका मन आहे संगवारी हो, त गाड़ी में तो झूलबे करही। असली हैप्पी न्यू ईयर तो ही मन मनाथे। संगवारी हो, मेला इतना बड़े रहिसे ना, मतलब इतना जगह में घेरे गे कि हमन घूम घूम के थक गए, लेकिन यहाँ ना सामान खतम होए के नामे नहीं लेत रहिसे, मतलब सब जगह काउंटर लगे रहिस। तो यहाँ पास कुछ स्कर्ट वगैरह लगे रहिस, त अपन लइका बर देखत रहिस, मतलब छोटे से जो गुड़िया है ना ओकर बर। तो एक दो ठो पसंद आइसे संगवारी हो, फिर एक खरीदिसे। फिर हमन गे हन ए साइड, तो ए साइड रखा रहिस लइका मन के एकदम सुंदर सुंदर चप्पल, सैंडल वगैरह। तो बहुत ही क्यूट रहिसे संगवारी हो, लेकिन ओकर पैर बहुत छोटे रहिस, तो ओकर पैर के नहीं मिलिस, तो हमन अभी सैंडल नहीं खरीदे हवन। और बहुत ही ठीक रेट रहिसे संगवारी हो एकर मन के, मतलब सैंडल मन के रेट मोला ठीक लगिस हवे। फिर हमन ये साइड आहन ना, फिर बैंगल्स वगैरह रहिस, फिर हमन थोड़ा से बस बैंगल्स खरीदे हन संगवारी हो, मोटा मोटा वाला, बहुत अच्छा लगथे ये बैंगल्स हा संगवारी हो। फिर हमन ये साइड आहन, फिर यहाँ ना लइका मन ला रिझाए के बहुत सारा सामान है, जैसे कि आप मन देख सकते हो, इतना ठंड में भी सब लइका मन ये पानी वाला जो बोटिंग है ना, ओमे बोटिंग करबो करके अपन से बोटिंग करत हेवे। देख सकते हो इतना ठंड में। संगवारी हो, फिर हमन ये साइड आहन, मतलब जे साइड झूला लगे रहिसे, तो मोर हस्बैंड जी बोलिस मोला कि झूला झूलबे का करके, लेकिन मोर बिल्कुल भी मन नहीं रहिसे संगवारी हो। घूम घूम के इतना थक गेन हमन कि झूला झूले के बिल्कुल भी मन नहीं करिस। अउ मैं वीडियो बनाए के चक्कर में हमेशा पीछे हो जाथों। संगवारी हो, अभी हमन पूरा मेला ल घूम डलेन। अउ बताओं तो मोला ना थोड़ा भीड़ वाला जगह में थोड़ा सा एकदम अच्छा नहीं लगे। तो अच्छा है, आप मन अगर भीड़ वाला जगह में घूमना चाहते हो तो आ सकते हो। मोला थोड़ा ना भीड़ वाला जगह में सिर दर्द हो जाथे, त मोर सिर दर्द उठना चालू हो गए। ए मन ला अच्छा लगत होही भाई, मोला थोड़ा सिर दर्द हो, बाप बोला था, मेरे को अच्छा लग रहा है बोला। तो संगवारी हो, नवा साल के दिन ई जगह में लाइसे हे मोला घुमाए बर। संगवारी हो, ठंडा नहीं लगत हे, देखो जैकेट नहीं पहने हैं, एकदम ठंडा। हम ला हसी मोला नहीं, घुमाए जैकेट बर। नहीं पहने। का बोला था मैं? ई जगह हम ला घुमाए बर। और मेला ला और क्या, नया साल में मेला से शुरुआत हो, तो वो उठात उठात उठाते थे। उठा हुआ थे। नया साल में इतना अच्छा जगह ला हूँ, कहाँ रहूँ बताओ? स्वेटर पहन के नहीं आए संगवारी हो, हमला ठंडी नहीं लगथे, लेकिन ठंडी है, लेकिन हमला नहीं लगथे। हाँ, ठंडी नहीं लगथे, लगती तो स्वेटर पहन लेते। तो चलो चलथन। संगवारी हो, मेला घूमे के बाद यहाँ पास में कुछ रील्स और फोटो शूट करत रहे हों, लेकिन रील्स तो नहीं बन पाइसे। फिर मैं फोटो खींचे ल बोले अपन पति ला, ये हमेशा परेशान रथे मोर से, इतना फोटो खिंचवाथस ते ह, तोर फोटो खिंचई खतमे नहीं होए करके। लेकिन संगवारी हो, का करबे, आदत से मजबूर। फिर झूला झूलबे का करके बार बार बोलत रहिसे संगवारी हो, फिर मैं नहीं ही झूलों करके डिसीजन ले हों। फिर यहाँ पास ना मस्त रील्स बनाए के एक ठोक गोल वाला रहिसे संगवारी हो, का बोलथे मोला पता नहीं, अगर आप मन ला पता होही तो बताना कमेंट करके। तो यहाँ पास हमन रील्स बनान संगवारी हो, आप मन मोर इंस्टाग्राम आईडी में और यूट्यूब में भी देख सकते हो रील्स वीडियो ला। और बहुत ही अच्छा बीतिसे संगवारी हो हमर मन के दिन आज पूरा रात तक के। आप मन कैसे मनावत हो जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो नया साल ला। तो संगवारी हो, अभी हमन मेला घूम के निकल चुके हैं, अभी जाबो हमन घर। और थोड़ा थोड़ा यहाँ भीड़ कम हो जावत हे, सब कोई अभी निकल गए हैं। क्या लिया है? ड्राइंग लिया है। एमन थोड़ा बहुत शॉपिंग करे हे। लइका मन पर बढ़िया है। बना ना। संगवारी हो, अभी हमन घूम फिर के घर आ गए हन अउ एकदम थकासी लगत हे, अभी खाना वाना खाबो। तो संगवारी हो, आज के दिन बहुत अच्छा निकलिसे नवा साल रे। हमन रील्स बनावन एक ठो मस्त वहीं। मतलब साल के यादगार मा। हाँ, काने के बाली मा। आप मन ला देखे ल मिलही। इंस्टा में, यूट्यूब में भी डालबे? इंस्टा में भी डालहूँ, यूट्यूब में भी डालहूँ। तो संगवारी हो, आज के दिन बहुत अच्छा निकलिस हे। और सबसे पहले हमन नया साल, सोचो, एकर अच्छा निकलिस हे संगवारी हो, मतलब मोर कारण अच्छा निकल गे। अब मैं तो जानता हूँ, अच्छा ही रहता हूँ हमेशा। ओवर एक्टिंग करा संगवारी हो यहाँ बहुत ज्यादा। तो संगवारी हो, हमन मंदिर गे रहेन, मंदिर से आहन, ओकर बाद घूमे ल गे रहेन, खाना ना खान, मतलब दोपहर में तो एकदम थकासी लगत रहिस हे, काबर कि कल ऑलरेडी घूमे रहेन। लइका मन रोवत हे अभी ये दे। ये जो तो ले। अक्षु ल ना, अभी कैमरा में दिखाओ, चुप हो गे रहिस, देखे। आजकल के लइका मन ना संगवारी हो, एकदम नौटंकी हे दे। अक्षु, अक्षु, अक्षु। जय छत्तीसगढ़, संगवारी हो। संगवारी हो, आजकल के लइका मन बहुत होशियार अउ एक नंबर के ड्रामेबाज, है नी? चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। नवा साल में मोला गिफ्ट दे देना आप मन, हाँ, लाइक कर देना बहुत सारा। जल्दी 40,000 हो जाए ना। हाँ। 38 हो गए। तो मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुभ रात्रि। और हैप्पी न्यू ईयर। तो 2024।